घर में कोनो हवव का गा, कका? ए कका। अरे राजा भाई, बैठ, बैठ, बैठ। कहाँ बैठत रहे हूँ यार, अभी पूरा गांव में कार्ड बांटना है। ले, ठीक, ठीक। ठीक है, फिर कब हुआ? हाँ, हाँ, ले, ठीक। कका। एखर तो बहिनी के शादी टूट गे रिहिस का भांचा? हाँ, फेर जुड़ गे। एखर बहिनी मोर भाई के लटर सटर चलत भांचा। ये का कहत हस तैं? हाँ, सही कहत हूँ, ते छुपावत हे। अरे, तुमन एमे का करत हव? दिखत नहीं है, बैठे हन। कुकुर आदमी कुकुर रही रे, कभू सुघर नहीं बोलिस। हैं, चल तो भांचा आबो। नहीं, नहीं जाए हा। जब ए हा जाहूं कहत त तोर का पिरात हे? चल भांचा। का करे जा। कुछु कहत रिहिस का मोर बहिनी के बारे में? नहीं, कुछु कहत रिहिस। अरे कुछु कहिस होही? अरे कुछ नहीं कहिस ना। अरे बता संजय, तोले का आधा आधा मारबो। अरे तोर बहिनी मोर भाई के लटर सटर चलत हे कहत। तोर पेट में कुछु नहीं पचर सारा। अब सोले के सवाल हे त बोल पारे भाई।